जांजगीर जिला ले अभी बड़े खबर आवत हे। जांजगीर जिला के बलौदा थाना क्षेत्र के अंतर्गत 6 साल के एक लइका के अपहरण कर लिए गए हे। बड़े खबर आप मन ला जांजगीर जिला के अंतर्गत बलौदा थाना क्षेत्र के बतात हन, जिहां बलौदा थाना क्षेत्र के डड़गा बहरा नामक जो जगह हे, वहां से 6 साल के एक लइका के अपहरण कर लिए गए हे। संगे संग अपहरण के बाद फिरौती के मांग करे गए हे। 5 लाख फिरौती के मांग आरोपी मन के द्वारा करे गए हे। सूचना के बाद एसपी पारुल माथुर ह तुरंत मौका म पहुंच चुके हे। तो जांजगीर चांपा जिला के अंतर्गत बलौदा थाना क्षेत्र के डड़गा बहरा ले 6 साल के एक लइका के अपहरण करे गए हे। बलौदा थाना क्षेत्र के ये मामला हे। सूचना के बाद तुरंत जिला के एसपी पारुल माथुर ह मौका म पहुंचे हुए हे। बताया जावत हे कि जो आरोपी रहिस हे, तेन मन बाइक सवार रहिन हे अउ यही मन लइका के अपहरण करके लेगे हे। सूचना के बाद एसपी पारुल माथुर पहुंचे हुए हे। बलौदा के डड़गा बहरा क्षेत्र की ये घटना बताए जावत हे। ज्यादा जानकारी के संग हमर संग जुड़त हे हमर सहयोगी पंकज दुबे। पंकज, का कुछ जानकारी हे आप मन के पास? कतका बेर के ये घटना हे अउ कोन तरह ले ये घटना ला अंजाम दिए गए हे? देखा प्रकाश, बता दंव, ये सुबह 9 बजे के घटना हे। जो 6 साल के लइका हे, अपन घर के तीर म खेलत रहिस। ओकर बाद दो बाइक सवार बदमाश मन ओकर पास पहुंचिन अउ ओकर बाद ओ लइका ला ओकर पापा के पास ले जाए के बाद कहे के ओला गाड़ी में बैठाइन अउ अपन साथ ले गे। ओकर बाद परिजन मन क्षेत्र म खोज खबर करिन अउ आसपास वहाँ पतासाजी करिन, कुछ पता नहीं चलिन। तो ओकर बाद ओमन बलौदा थाना गइन। बलौदा थाना म जाके फिर एकर शिकायत दर्ज कराइन। फिर कुछ देर बाद लइका के पिता के मोबाइल म अपराधी मन के फिरौती के मांग के फोन आइस। करीब 5 लाख रुपए के एमन मांग करिन। जेकर बाद परिजन मन फेर पुलिस करा ये नंबर ला लेके पहुंचिन, जे नंबर से फोन आ रहिस हे। अब पुलिस वो नंबर के जरिए अपराधी मन के पतासाजी में जुट गए। जी पंकज, आमतौर पे ये देखे जाथे कि जब भी ये तरह के अपहरण के घटना ला अंजाम दिए जाथे, कोई न कोई जान पहचान के रहिथे, कोई आस पड़ोस के ही लोगन रहिथे। तो अभी तक के अगर बात होइस होही, तो का परिजन मन के कहना हे कि कोनो कना कोई दुश्मनी रहिस हे, जेकर चलते ये घटना ला अंजाम दिए गए हे अउ फिरौती के मांग करे गए हे? अइसना कुछ तो दृष्टिकोण नजर नहीं आवत हे मामला म। जो परिजन हे, वो सामान्य परिवार ही, ऐसे कुछ बहुत धनवान परिवार तो है नहीं, लेकिन जहाँ तक पुलिस के अनुसार जो क्षेत्र के ही अपराधी एमा शामिल हे, जो ये लइका ला जानत पहचानत हे। जी। जी प्रकाश। जी पंकज, एसपी पारुल माथुर घलो तुरंत मौका म पहुंचिस हे। अभी तक की जो कार्रवाई चलत हे, ऐसे समझे जा सकथे कि जो पुलिस हे वो तुरंत एक्शन म आए हे, लेकिन फिर भी जो ट्रेसिंग करे जावत हे और भी जो व्यवस्था करे गए हे, अभी तक की का व्यवस्था करे गए हे, का जो बैरिकेडिंग हे वो करे गए हे, जो जितना भी जो क्षेत्र के जो एरिया हे जहां से अपराधी मन भाग सकत हे? जी जी, जैसे ही एसपी पारुल माथुर ला मामला के जानकारी मिली, तत्काल वो जतका जिला के बॉर्डर हे, जहां से आए, जिला में प्रवेश किए जा सकत हे या वहां से बाहर जा सकत हे, वो सब ला सील करा दिए गइस हे और लोकल पुलिस के द्वारा जांच चौकी टाइप के लगा के आने जाने वाला मन के देख रेख किए जात हे और साथ ही क्षेत्र में लगे जतका सीसीटीवी ते मन के फुटेज भी खंगाले जा रहे हे। जी पंकज, ये तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। जी। तो जांजगीर चांपा जिला के अंतर्गत बलौदा थाना क्षेत्र की ये घटना आप मन ला बताए हन, जहां दिन दहाड़े एक 6 साल के मासूम लइका के अपहरण कर लिए गए हे। छोटे से ब्रेक बर यहां रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ की आवाज़।